चरखा। झंडा, ये कैसे कबूतर? बोलो। ऊन। ऊन। यो क्या है? यो क्या है? छतरी। ये क्या है? टमाटर। ये क्या है? ये देखो, ये बताओ, ये क्या है? ये बताओ, ये वाला, ये वाला। झंडा। ये क्या है? घड़ी। ये बोलो, ये क्या है? ये क्या है? जय श्री श्याम जी सबने। आज के व्लॉग की शुरुआत हो रही है सुबह सुबह। वैसे तो तड़के हुआ शुरुआत, पर आज की व्लॉग की शुरुआत कती जमा म्हारे उठने के बाद हो रही है। चाय पानी हमने पी लिया है, विहान तो मैंने कुछ खाने का दे दिया है, बाकी इसा ए खा, वो ज़्यादा कुछ नहीं खाता। और यो मैं छोलण लाग रही उसका अनार, क्योंकि उसमें हो रही है खून की कमी, तो मैं उस खातर अनार छोल के उसने खवा के ने खुआऊंगी, अगर खाओगा तो। तो बने रहियो जी व्लॉग में, देखते जाइयो आगे। मैंने छोल दिया था विहान खातर अनार, और मैं चाल दी थी इसते देण, बेरा नहीं वो खावेगा कि नहीं खावा, मन्ने मुश्किल लागे था। मैं इस आगे अनार धर के मैं अपने लाग गई थी कपड़े बाहर डालन, धूप अच्छी निकल रही थी। फिर साथ के साथ मैं लाग गई थी इसके खिलौने संगवाण, यो सारे का खंडा रहा था। माले चल पहले इन्हें संगवा के ने फिर अच्छी तरह झाड़ू लिकड़ जाएगा, फिर काढ दूंगी। ठाडा झोला भर रहा है इसके, झोला खिलौना का, और सारे टूटे फूटे ले रहा है, सब आते तोड़ दे, एक दिन भी नहीं रहने देता। फिर देखा तो यो लाग रहा था इसने अनार भी बेड पे खिंडा दिए थे और इतने खिलौने यो बेड पे गेर रहा है। फिर यो अपना अनारा चुगण लाग रहा था। मैं इसते कहूँ थी, बेटा चुग्या नहीं करते, खाना है तो खा ले, नहीं तो इसने गंदे हो गए रख दे। तो ये सारे इसने इकट्ठे कर दिए थे। फिर मैं लाग गई थी अपना झाड़ू काढण, विहान लाग रहा था खेलण, गेल्या गेल्या न्यू कहा था, मेरा टीवी बदल दो मम्मी। ये मैंने इसके ट्रैक्टर ला दिए थे, ट्रैक्टर का बहुत शौकीन है, ट्रैक्टर की वीडियो बहुत देखा है। फिर मैं लाग गई थी गेल्या गेल्या झाड़ू काढण, और विहान लाग रहा था अपने ट्रैक्टर गेल्या खेलण। इसने सारे अनार खिंड गए थे इस पे, उल्टे उसमें घाल दिए थे। बोला, मम्मी आप चिंता ना करो, मैं आप घाल दूंगा, आप गुस्सा ना करियो। तो इसने संगवा के उल्टे घाल दिए। फिर इसके जी में आई, अक नीचे उतर लूँ मैं, नीचे उतर के खेलूँगा, मम्मी काम कर लेगी। फिर विहान चल दिया था अपना ट्रैक्टर लेकर ने कि बाहर चलूँगा, बाहर खेलूँगा। यो देख लियो, फिर आ गया था कैमरे के आगे, बोला, मम्मी आपके साथ साथ मैं भी व्लॉग बनाऊँगा, मैं भी आगे आऊँगा। फिर यो लाग गया था अपने ट्रक गेल्या खेलण, और मैं गेल्या गेल्या लाग रही थी अपना झाड़ू की सफाई करण। और इसके खिलौने कभी कित्ते लिकड़ के आवें थे, कदे कित्ते लिकड़ के आवें थे। मैं फिर ठा कर फिर धरूँ थी। बिना संगवाई न्यू साफ तरिया झाड़ू नहीं काढ़ा जांदा। झाड़ू काढ़दे काढ़दे विहान गेल्या गेल्या बात करदे करदे मैंने काढ़ दिया था झाड़ू। और विहान गेल गेल तो टीवी देखे था और गेल गेल लाग रहा था मस्ती करण। और फिर यो इसका छोह उठ गया था, मैंने इसका ट्रक इसके आगे ते ठा लिया था। फिर मम्मी आपने क्यों उठाया मेरा ट्रक? यो रो रा कने फिर लाग गया था अपना ट्रैक्टर लेकर, यो बाहर चला गया था। फिर मैं आ गई थी भीतर। फिर मैंने सोची बेड के गद्दे बाहर गेरे दूँ, धूप लिकड़ रही थी बहुत बढ़िया। फिर विहान के खिलौने, बेड आले खिलौने मैं ठा के धरण लाग गई थी। और फिर मैंने बेड पे ते पहला ते ये जो कुछ बचे हुए अनार के दाने थे, ये चुग दिए थे, क्योंकि विहान ने सारे खंडा दिए थे। फिर मैंने ये ठा के ने सारे इस पर ते कपड़े उठाए, विहान के खिलौने उठाए। फिर लाग गई थी मैं अपना ये सामान का गद्दे बाहर गेरण। गद्दे बाहर गेरते विहान का कायदा याद आ गया। मैं कहा, चल बेटा, थोड़ा सा तने पढ़ा दूँ। फिर विहान ने लागी थी पढ़ाण, पर मैं के विहान ने पढ़ाऊँ थी, विहान मन्ने पढ़ावे था। मेरी उंगली जाण जाण के लवावे था, मम्मा यो के है, यो के है। यो ही मेरे ते बताण लागा था, मम्मी यो यो है, ये बोलो, ये बोलो। मेरा कह और इसने एक भी शब्द नहीं बोला, यो ही मन्ने बतावे था, मम्मी या छतरी है, यो झंडा है, यो टमाटर है। और गेल गेल दे रखे थे मैंने इसते बूबड़े और ये। फिर मैंने विहान नवा दिया, नवा धुवा दिया था। फिर मैं कंबल धोरे धर के गई थी और यो आते जमा इसमें सोया पाया। फिर विहान लाग गया था उठ कर मेरी गेला मस्ती करण। मेरे कान में बात बतावे था, बोले, माँ आप और बात बताओ। फिर यो बेरा ही नहीं, मेरे बात तो समझ में नहीं आई कि के कहवे था यो, पर कान में बहुत बढ़िया तरिया समझावे था मम्मी ने। मैंने बोला, बेटा हाय कर दे, तो यो बोल्या नहीं। तो यो अपना लाग रहा था खेल में, मैं इसने मना करूँ थी, बेटा मुँह मत दे, लेकिन यो मान्या नहीं मेरी एक भी बात। फिर विहान की मस्ती खेलते खेलते हो गया था रात का टाइम, हमने खाना खुना बना के खा लिया था। और मैं रात के बज गए थे 10, विहान के हो गया था दूध का टाइम। मैं थोड़ा सा एक कप में खांड गेर कर इसने दे दिया करूँ, ताकि बच्चे ने सेहत देनी। और फिर मैं विहान का दूध घाल कर मैंने विहान तो प्या दिया था, सुवा दिया था जी। मिलते हैं कल के नेक्स्ट व्लॉग में, बाय बाय।